तू कहता कागद की लेखी और मैं कहता हूँ आँखन देखी। अच्छा, जौन जीवन में घटत हे हमर अउ पूरे जनता के, उहीच ला हमन नकल करके दिखाथन। अच्छा, अब समझ में आइस मोला के नकल काला कथे। हाओ, चितकबरी, कहाँ है गाय? कहाँ है गाय? गैया ल देख तो, वो गैया ला देख तो। आई हो या। तोर ताजमहल हरे संगी होगे भूत परेत के डेरा। अउ अजगर कस अटियावत सूथे, मीठा नींद परे हे। अउ अजगर कस अटियावत सूते, मीठा नींद पड़े हे। अउ अपन कुर्ता पैजामा ल पंछा में अउ चड्डी ल बांध करके ऐसे करके जाओ। कहाँ? 9 से 12 फिल्म। अरे। 9 से 12 फिल्म। या, देखत हव दाई ददा भाई बहिनी मन, समारू ए दे, आधा घंटा हो गे हे, ओला केहे रेहेंव, जा भैया, तरिया म नहा करके अपना ड्रेस व्रेस बढ़िया बढ़िया चंगा पहिन करके आ जा। लेकिन ए दे, दारू दिन भर, गांजा, बीड़ी, सिगरेट, ओकर पीछे मतलब पागल। तरिया में गे हस ना, मर जा डूब के उहीच करा। बहुत दिमाग खराब करथे, का बताऊं भैया हो। ये, अरे यार, कहाँ चल दे रहेस यार, मैं तो बहुत परेशान हो गे रहेंव तोला। हैं? तरिया गे रहेस? ए, काय रिंगी चिंगी पहिरे हस रे? तैं त घर से बढ़िया पुराना वाला पैजामा, पुराना स्टाइल के, अउ एक ठी कुर्ता, अउ एक ठी गमछा, अउ एक ठी जोकर टोपी पहिर के आए रहेस। या, का कहेस? मोर स्टाइल है। वाह रे स्टाइल। ये का है रे? माई लोगन मस्त वो घाघरा पहिरथे, वैसे पहिरे। और ये का है रे? रंगीन कुर्ता है, और वो गमछा के बजाय मस्त मफलर। और ये तोर हाथ में का है रे? ये हैंड ग्लव्स। अरे, कहाँ सीखे हस यार? आजकल के फैशन के दुनिया देखत हस ददा हो, दिन रात फैशन, दिन रात सिनेमा, दिन रात चैनल। बड़ा परेशानी है रे तोर संग। ए, लेकिन तोर ये स्टाइल ना बड़ा जोरदार लगत हे रे समारू। ये फिल्मी दुनिया वाला मन मांगे हे कि नहीं रे? मांगे हे? कोन कोन मांगे हे रे? सलमान खान, शाहरुख खान, अउ अक्षय, अउ पुष्पा। अच्छा, अउ एक झन अउ मांगे हे। कोन मांगे हे रे? मोला लाज लागत हे। अरे बता न, ओमा का लाज? फिल्मी दुनिया में लाज नहीं तो तोला काबर लाज लागत हे रे? वो मांगे रहिस। वो कोन रे? ए, कंगना। अरे कंगना, कतना में मांगे रहिस रे? 44 लाख। ये 44 लाख, 44 काला कथे रे? 40 9 44। हट! 40 9 44, 30 और 9 39 होता है भैया ददा हो, 44 काला कथे, आप मन समझाओ मोला। रे, पूछत हंव, स्कूल जात रहिस कि नहीं, पढ़ा लिखा है कि नहीं? दिखने में तो लगता है तुम कहीं स्कूल जाते रहे होगे। जाते थे क्या स्कूल? हाँ, जाता था। कौन कौन से दिन स्कूल जाता था? संडे संडे स्कूल जाता था। हट! संडे संडे को स्कूल लगता है क्या रे? हट! मोर लगथे ना। अच्छा, कब से कब तक रहता था? हाँ, हाँ, सबेरे एंट्री, दोपहर तक बाहर धक्का मार के। वाह रे दादा, देखा तो। रे बाबू, देख, ज्यादा उटपटांग झन अपन गोठिया, बढ़िया तैं पहिरे हस, जौन पहिरे हस, चल कार्यक्रम शुरू कर। अतेक दाई ददा भाई बहिनी मन सकलाए हे, बैठे हे, तोर मुँह ल निहारत हे रे बाबू, मोर मुँह ल निहारत हे। त लो देखो मेरे मुँह को, हैं? अरे ऐसे तेरे चेहरे थोबड़ा को नहीं रे, निहारत हे, कहीं कुछ बढ़िया दू अच्छा ज्ञान के बात, कहीं कोई कवित, कोई अच्छी घटना, कोई अच्छा बात, अच्छा अच्छा बात सुने बर आए हे का? ये काय आई, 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 आई रे? सुरा ला धरा दो, सुरा ला धरा दो, सुरा, सुर, सुर। वाह रे सुर, सुरा, जल्दी कर। सुर ला धर। ए, हो गे न्यारे ओ, तैं झन मरबे मोर बर। अच्छा, तैं झन मरबे मोर बर, अउ मैं काबर मरहूँ तोर बर? तैं मरबे मोर बर, त ऊपर खड़े हे तोर बर, ऊपर खड़े हे तोर बर, नीचे मार डारहूँ तोर यार। बड़ा मुश्किल हे रे भैया। ये का है, तेरा मेरा मरना जीना, तो मरबा, तोला ये फिल्मी दुनिया बर तोला बलाए हे का? बोलो ज्ञान के बात। अच्छा, तोला समझ में नहीं आए थे ज्ञान? एको कन आप मन ला आवत हे का भैया हो, दादा हो? नहीं आए ना? ये तो सबसे बड़े ज्ञानी। ए, बता एकर मतलब, नहीं तो तोर ना आज यहाँ बेहोश कर दूँ तोला पटक पटक। रुक, झन मारपीट, सकेल अपन हाथ गोड़ ला। ए ले, सकेल डारे हूँ, ले बता। समझ में आती नहीं है तेरे को? नहीं आता है रे भैया, ले समझ। तैं झन मरबे मोर बर। वो डंगरी वाला मन ला देखे हस गाँव में? वाह, ते कई बार महूँ खेले हों। तो कैसे करथे ओमन? पहिले का करथे ओमन? पहिले ऐसे गड्ढा खनथे रे बाबू। अच्छा, गड्ढा खन के काय करथे? केंचुआ बिचारा ला निकालथे, किलबिल किलबिल करत रहिथे, कहाँ फंस गयो रे दादा, मोर प्राण बाचही कि नहीं? उहीच ला कांटा के अंदर में ऐसे करके गूंथ देथे बिचारा, ऐसे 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 कांपत रहिथे। हो यार, बिल्कुल उसनेच कहा था, वैसनेच होथे। फिर का होथे, ओला ऐसे करके तरिया में ऐसे करके डंगरी डाल के रखथे कि नहीं? हव। तो वो दे, उहीच कीड़ा कहाथे कोन ला? मछरी रानी ला। अच्छा, काय कहाथे? तैं झन मरबे मोर, मोला खाबे त मर जाबे वो। तैं झन मरबे मोर बर, अउ मैं काबर मरहूँ तोर बर? अउ तैं मरबे मोर बर, त ऊपर खड़े हे तोर बर। ये ऊपर का हे रे? देख, वो फोही ठुनकी मारथे कि नहीं जासूस? हव, ऊपर में बैठे डंगनी वाला, उही जासूस डंगनी वाला ला बताथे, "ओ दे आगे हे, खा ले हे, गप से मार।" ये दे मारथे, दे, अरे 5 किलो के रे। आहा, त इहीच ला तो बतात रहे हों, ऊपर खड़े हे तोर बर। बहुत बढ़िया ज्ञान के बात। ओकर बाद काय करथे मालूम है? घर में ले जाके बढ़िया छील छाल करके, काट कूट करके बढ़िया मछली फ्राई बना के खाही तो। अरे, बहुत बढ़िया बात कहे। अरे, बढ़िया बात कहते रहता हूँ, तेरे को समझ में नहीं आती रहता है तो फिर। वाकई, जौन आदमी लालच के दुनिया में जाके फंस जाथे, ओ भैया खतम। बहुत बड़ा ज्ञान के बात बताया बाबू। मैं तो तोला इसने उद्धू उद्धू घामड़ पिस्सू गुल्लू गांव के उल्लू समझत रहे हों। झन समझना आज के बाद। तो ये नाचा परंपरा में ऐसे होथे दादा हो। संगवारी हो, जय जोहार। मैं हूं चंपेश्वर गोस्वामी हूं। हमर स्टूडियो में हमर छत्तीसगढ़ के ही नहीं, राष्ट्रीय स्तर के सुप्रसिद्ध नाचा के कलाकार, लेखक, निर्देशक, रंगमंच के कलाकार निसार अली जी, जेन बहुआयामी प्रतिभा के धनी हे। आप मन देख डरे हो कि कैसे ढंग ले सर के हमर एंट्री होइस। तो सर, हमर ये जोहार पहुना कार्यक्रम में आपके हृदय ले अभिनंदन हे, स्वागत हे। जय जोहार। जय जोहार। त फिर तैं झन मरबे मोर बर, हाँ। अउ मैं हा झन मरहूँ तोर बर। हाँ। तो अतका बढ़िया संदर्भ, अतका गहरा अर्थ ले आप मन ह जब नाचा में प्रस्तुत होय, त वो जोन कलाकार हे, कहाँ जेकर सन आप मन ह जोकर के रूप में ये प्रस्तुति ले करथव, त कैसन ढंग ले एकर तैयारी करथव? का है कि नाचा के दुनिया में मोर जब प्रवेश होइस, त धमतरी क्षेत्र के हमर बहुत नामी कलाकार रामलाल निर्मलकर जी, ये हबीब तनवीर के साथ में चरणदास चोर की भूमिका तक के निभात रहिस हे। माटी के गाड़ी में वो बढ़िया रोल करत रहिस हे। त ओकर संग मोर परिचय होइस, त ओकर घर में रहना, फिर ओकर संग बढ़िया गांव-गांव कार्यक्रम जाना, रात-रात भर कार्यक्रम देखना, अउ अपन लिखा पढ़ी करत रहना कि नाचा कैसे होथे, कैसे जीथे एमन, कैसे बनथे, कैसे रचथे, कैसे एकर मन के समस्या है, घर में का समस्या है, समाज में का समस्या है। त ये जो अपन जीवन के कथा ला ओमन पूरा बताए। त मैं नजरू नाम के बहुत नामी कलाकार कसा वही, कैसे जी नजरू जी, ए आप मन ना नकल काबर कथव? हमर यहाँ तो प्ले कथे, नाटक कथे। देख भाई, नकल हमन कथन, जेला हमन देखत हन, तू कहता कागद की लेखी और मैं कहता हूँ आँखन देखी। अच्छा, जौन जीवन में घटत हे हमर अउ पूरे जनता के, उहीच ला हमन नकल करके दिखाथन। अच्छा, अब समझ में आइस मोला के नकल काला कथे। तो ऐसे कुछ बातचीत करते हुए, जब हम उनसे परिचय करते हुए आगे बढ़ते हैं, देखते हैं नाचा की दुनिया को, त अभी जौन हमन पार्ट आप मन ला दिखाएन, ये हमर आरंग करा हे, खरोरा रोड में गुल्लू गांव। त ये गुल्लू में रथे, बहुत नामी कलाकार हे देवनारायण साहू। डफली बढ़िया बजाथे, बहुत बढ़िया गाथे, बहुत बढ़िया नाचथे, बहुत बढ़िया जोकर के काम करथे। पार्ट, जौन जतना होथे पार्ट के, कलाकारी के, वो सब नजरिया तक के करे हे, अउ अपन डांसर घलो करे हे। त मतलब ऑलराउंडर कलाकार। त हमन अभी 15-20 साल से एके साथ जोकड़ उतरथन। अभी हमन पंजाब गे रहेन, है ना, उत्तर प्रदेश गे रहेन, अउ अपने बम्बई, त दिल्ली, त फिर गुजरात, मध्य प्रदेश, ऐसे करके 8-10 राज्य अभी पिछले 2 साल में हमन बढ़िया घूम घाम करके। त उहाँ वाले मन नाचा देखना है आपको, हमको, हम आपको आमंत्रित कर रहे हैं, नाचा दिखाओ। त सच मानिए कि जब भी हमन उहाँ जात रहेन, नाचा गम्मत करेन, त दिल में तो एक धुकधुकी रहे कि भाई समझ में आवत हे कि नहीं आवत हे, कैसे करबो। उत्तर प्रदेश में एक गांव में हमन करत रहेन, त दिल में रहिस कि ये समझही कि नहीं। अइसे नहीं लागिस कि हमन छत्तीसगढ़ के दूसर राज में गए हन। अउ वो हंसी मजाक, वो गिरना, वो उठना, अउ वो सारे बातचीत फटाफट सब ला समझे और उसने हंसे भाई। त छत्तीसगढ़ी जौन हमर गुरतुर बोली है अउ जौन हमर शैली है नाचा गम्मत के, अब ये तो पूरी दुनिया में छा गे। हबीब तनवीर के जरिए चरणदास चोर पूरा दुनिया में खेले गे भी। अब वो एडिनबरा में बलाए रहिस नाटक स्पर्धा में, त नाचा गम्मत कलाकार संघ चल दिस तैयार करके। अब उहाँ गे, अउ 1-2 दिन के कार्यक्रम रहिस हे, शो करना है, एक दिन उहाँ देखना है, वापस आना है। अब ये है कि एकर मन के कार्यक्रम होइस, अउ दूसर दिन मतलब वो घोषणा हो गइस, बढ़िया प्रथम कलाकार जौन है, वही चरणदास चोर, बढ़िया निर्देशक एक नंबर विश्व के हबीब तनवीर, अउ बढ़िया नाटक त हबीब तनवीर के चरणदास चोर। त ऐसे करके सबसे ज़्यादा पुरस्कार जौन है, वो हमर नाचा गम्मत के कलाकार हबीब तनवीर के निर्देशन में वो वहाँ प्रस्तुत करके पाइस। सर, नाचा गांव-गांव में जोन एक शुरुआती, आप तो जमीनी स्तर में नाचा ला जिए हो, नाचा के ऊपर शोध परक आपके विचार हे, नाचा के ऊपर आप बहुत कन आलेख भी लिखत हो, अउ हम तो आप ले अभी आग्रह भी करत रहेन कि वो शोध परक आलेख हे, वो किताब के रूप में आवय करके। तो वास्तव में 3-3 हजार, 4-4 हजार पब्लिक के बीच में जब शुरुआती दौर में नाचा होय, तो कलाकार मन के का विशेषता रहिस हे? माइक वाइक के व्यवस्था तो राहत नहीं रहिस होवे ओ समय। बिल्कुल, आप मन सही गोठियात हव, ना माइक रहिस हे अउ ना लाइट रहिस हे। अब बिना लाइट माइक के कैसे होय? तो चंदा के उजियार में बढ़िया ओमन दिन फिक्स करे। अब फलाना दिन नाचा होही, त फेर कैसे करबो, रात भर करना है, त वाह, तेल जौन पड़े है फालतू वाला, मसाल बनाबो ना, त दू ठिन मसालची ही जोकड़ रहिस हे। अउ त एक ठिन ला बढ़िया नचकारिन बनाए, ओ जमाना में नचकारिन कहे, आजकल बोलबे नचकारिन, मैं नचकारिन नो हूँ, फिर कहा मैं डांसर हूँ, तब वो नचकारिन अभी डांसर हो गया। परिवर्तन है भाई, संसार के नियम है। त ये कलाकार मन खड़े साज के नाचा करत रहिन हे। त खड़े साज में का है, पौराणिक कथाएं, रामायण, महाभारत, आल्हा उदल, कबीर के वाणी, त ऐसे अलग-अलग महापुरुष के वाणी पूरा छत्तीसगढ़ में चले। अउ का है कि ऐसे पाठशाला रहिस हे, जहाँ न स्लेट है, न पेंसिल है, न कापी है, न किताब है। आँखन देखी नाचा गम्मत के हमर जौन पुरखा कलाकार मन ऐसे शिक्षित करिस छत्तीसगढ़ ला, ऐसे मानवीय संवेदना से भरपूर ओमन नाचा गम्मत करे कि आज तक ओकर प्रभाव है। त ये शुरुआत में मैं नजरू अउ दूसर बाबा का जौन कलाकार है, अछोटा नाच पार्टी के, ओकर मन संग चर्चा करके अउ पुराना दर्शक, अपन सियान दर्शक मन ले, तो ओमन बताइन कि नाचा में सारे कलाकार एक साथ आ करके नहीं शुरुआत करिन हे। अच्छा, फिर कैसे होइस? देख भाई, शादी बिहाव होए, अब शादी बिहाव ला छोड़, लेकिन गांव में चौपाल रथे कि नहीं? हव, तो चौपाल में बैठ करके टाइम पास करना है। तो एक झन कॉमेडी करे, कुछु हंसाए, कुछु हंसे। अब त कभी आधा गेरवा कर ले, त कभी आधा सफेद कर ले पूरा बॉडी ला, बस एक ठी चिंदी ल ऐसा लपेट दे, अउ नहीं त कुम्हड़ा के पत्ता लपेटे, नहीं त लौकी का लपेटे, अउ आ करके अपना शुरू हो जाए कलाकारी। तो ये पहिला जोक्कड़ रहिस हे। अच्छा, मतलब जोक्कड़ के शुरुआत इहाँ ले होए हे। अउ संगीत, वाह, घर के अपन बर्तन ला बजाए एक झन बैठ के, ओमा वो नाचे कूदे, त कभी पुजारी बने, कभी भूत बने, कभी डोकरा बने, कभी पगला बने, मतलब कभी राजा, कभी रानी, कभी कुछ भी मतलब करना है ओला। त एक-एक, दू-दू, तीन-तीन घंटा होए भाई। फिर शादी बिहाव में कहीं चले जाए जोक्कड़ ये, त उहाँ डिमांड हो जाए, "ले न भाई शुरू कर, पब्लिक बोर होवत हे।" त 2 घंटा, 1 घंटा ऐसे करे तो थक जाए। त फिर ये सोचिस कि एक ठी हुंकारू होना जरूरी है भाई। त एक ठी अउ जोक्कड़ कालांतर में आथे, मतलब ओकर नियम है, पहिले साजिंदा मन बैठी नाचा गम्मत में, फिर ओकर बाद में पहिले जोक्कड़ आए, फिर थोड़ा देर बाद में दूसर जोक्कड़ आए। त ये उहीच अंतराल ला बतात हे, ऐतिहासिक अंतराल। त ये दू झन कलाकार मिल करके बढ़िया अपन कार्यक्रम करत रहिन हे गांव के अंदर, गांव के बाहर, अउ आना जाना, खाना पीना, पैसा वैसा, पैसा के तो मतलब नामेच मत ले। ले भाई, फलाना जगह आना, तो साइकिल में बैठे, अपन शौक के मारे, अपन बढ़िया वो खेते खेत चले, है ना, पगडंडी चले अउ पहुँच जाए 2, 4, 10, 20 किलोमीटर, अपन कार्यक्रम दे अउ फिर बढ़िया स्वागत सत्कार के साथ में खा पी करके वापस। त कालांतर में का होइस कि ये दुनों के प्रभाव अउ पसंद बढ़त गे। त फिर ये दोनों झन सोचिस कि माई लोगन भी आथे भाई, अउ दाई माई लोगन मन कैसे करना है। त ले न, वो जो परमा है, परमा ला बोलबो कि तैं बढ़िया सुग्घर दिखत हस, ले लुगरा पहिर ले वो। अब नाचना तो है हमर संग, थोड़ा बहुत हंसी मजाक करना है। तो परमा बढ़िया करथे कि नहीं? हव, त परमा ला बुलाए, फलाना ला बुलाए। त एक ठी नजरिया आइस, अउ वो नजरिया ऐसे जमिस कि वो एक ठी लोटा धरे अउ बढ़िया ओकर साज, ओकर श्रृंगार, ओकर साड़ी, ओकर मेहंदी, मतलब ओकर पायल, ओकर घुंघरू। त लोग बाग मन देख करके हैरान, "अरे वाह, ये तो बड़ा जोरदार है भाई।" तोला नजर नहीं लागे, वो नजरिया बन जाते हैं। तो ये नजरिया ओला फिट हो गए एकदम से। त ये कलाकार के नाम परी के नाम से मशहूर हो गए। परी पंख वाला नहीं, परी इही जमीन के, हमरेच गांव के परी, अतना सुंदर, अतना बढ़िया, हंसना, बोलना, पहरावा, फैशन, आज तक ले साड़ी जौन पहिनना सीखिस हमर छत्तीसगढ़ में, ओकर पीछे नजरिया के बहुत बड़ा हाथ है। ये बहुत कम जानकारी है लोग बाग बिल्कुल मुंह ढक के आवे। हाँ। पहले तो ओकर चेहरा नहीं दिखाए। नहीं दिखाए। और लोटा ह, बिल्कुल। मुड़ी के ऊपर में रहा है, हाँ। तो पब्लिक ह सोचा है कि भाई ये नजरिया ह कतका बेर चेहरा ल दिखाही। हाँ, बिल्कुल, ये बिल्कुल। सस्पेंस, हाँ। एकर बारे में कहाथों सर। हाँ, तो वो मुंह ढक करके, लोटा रख करके आए, अउ ओकर बहुत शानदार एंट्री होत रहिस हे, दर्शक के एकदम पाछू। वाह, बहुत बढ़िया, बीच से, सही बात। पाछू एकदम खड़े हे। "अरे सुन ना समारू।" "का है?" "अरे वो फलाना गांव गे रहेन, एक ठी बढ़िया।" "का बात होई रिस, का बात होई रिस?" "वाह, चितकबरी गाय हमर नाचा में ऐसे आ करके बढ़िया रोल करे रिहिस कि नहीं?" "हाओ, चितकबरी कहाँ है गाय, कहाँ है गाय? गैया ल देख तो, वो गैया ल देख तो, आई हो या।" तब तक दर्शकों को पता नहीं है कि कहाँ निकला था। कौन? त दर्शक परेशान, कहाँ ला आवत है आवाज? जोक्कड़ दूनों परेशान, "हई, आओ, कहाँ के आवाज है रे?" भूत प्रेत के। अरे चुप, भूत प्रेत मन अइसे सुंदर नहीं गाए रे। आई हो, आई पापी होगे नैना भैया हो, अउ पापी होगे नैना भैया हो, अउ पापी होगे नैना भैया हो, पापी होगे नैना। ए समारू, कोन बाई आए हे? हमर मोहल्ला गांव के नहीं हे, लेकिन बढ़िया जोरदार साड़ी पहिरे हे, बढ़िया सिंगार हे। समारू कथे, ओकर लोटा ला चोरा लंव का रे? चुप! दिन रात चोरी, दिन रात, चुप! बढ़िया बिचारी गावत हे। ए, लेकिन ये पापी होगे नैना काबर गावत हे? समारू, जा, पूछ के आ बाबू कि ये का गावत हे। समारू जाथे। ए बाई, कोन गांव के हस? मोर गांव ले काबर पूछत हस जी? अरे हमर, मतलब वो भैया भेजे हे हमर। अच्छा, तोर भैया भेजे हे, तो बताना जरूरी हे क्या? हाँ, नहीं, बताना जरूरी नहीं हे, फेर तोर मन के बात हे भाई। अच्छा, ए, छोड़ ये बात ला, सुन बाई, तैं अभी गात गात बढ़िया लोटा धर करके आए हस, अउ का गात रेहेस? पापी होगे नैना, एकर का मतलब हे? अउ मोर आँखी के बारे में क्या ख्याल है तुम्हारा? तोर आँखी, तोरेच आँखी बर त गात रहेंव भैया, पापी होगे नैना। हे, पापी होगे नैना कहत हस। ए समारू, एती आ रे बाबू। काय रे, काय रे, काय बात चलत रहिस रे? काय कहे रे बाबू? वाह, बढ़िया इनाम दे मोला। बोले, तोर तो फैशन जोरदार हे, अइसे करके गोठियात रहिस। अच्छा, जान तोला बलावत हे, मोला बलावत हे, ले महूँ जावत हँव। ए, तोर लुगरा कतका के हे वो? 5000 के हे। कोन लाने हे? हमर इहाँ के डोकरा लाने हे। अइसे तो गोल बाजार में मिलथे 200-400, ये ओरिजिनल वाला हे, डुप्लीकेट वाला नहीं। अच्छा, ओरिजिनल हे, लेकिन तैं अभी गात रेहेस पापी होगे नैना, त समारू के तो तैं बता देस बढ़िया, मोर आँखी के बारे में का ख्याल हे? ए तैं चश्मा पहिने हस ना, दू आँखी तोर ये हे अउ दू आँखी अंदर में हे, तो कतना होगे? चार आँखी। तो चारों आँखी तोर पापी होगे। ए, फालतू बात मत कर, पापी होगे, पापी होगे। अच्छा ठीक हे, समारू के आँखी पापी, मोर आँखी पापी, अउ तैं अपन आँखी के बारे में बता। मोरो आँखी पापी हे रे भैया। वाह, अउ ये संसार, ये दुनिया, अउ ये दाई माई लोगन बइठे, सबो के आँखी पापी। ए समारू, तोर मोर एकर बात समझ में आ गे, लेकिन पूरा संसार के बात ला कहत हे, पापी होगे रे। ए भाई, एला तैं बढ़िया खोल के बता, समझ में नहीं आत हे, नहीं तो जा रे, रिपोर्ट लिखा दे, जज साहब आही अउ 2 घंटा के फांसी होही एला। का फांसी होही, 2 घंटा के फांसी चढ़ाबे? तब कइसे बोल दे सबके आँखी पापी हे नैना? देख रे भैया, आजकल का होगे हे, टेलीविजन के संसार होगे हे, मोबाइल के संसार होगे, छोटे छोटे लइका मन ला रोथे त दाई ददा मन देथे, "ए ले बेटा खेल ले।" त वो काय देखत हे, काय नहीं देखत हे, नौजवान लइका मन काय देखत हे, तैं काय देखत हस, वो समारू, ये देखता है 24 घंटे। का देखथस भैया? दिन रात फैशन, बढ़िया दिन रात गाना, दिन रात सिनेमा, दिन रात हीरोइन। ते पाय के कहत हँव रे भैया, पूरा दुनिया में इही हाल चलत हे। ते पाय के गात हँव, पापी होगे नैना भैया हो, पापी होगे नैना। तो ये नज़रिया का एक शानदार प्रेजेंटेशन होता है। और मैंने ये देखा कि ये तीन कलाकार, हमर गांव में नाचा शुरू होय, पहले जोकर, दूसरे जोकर, नज़रिया आय, कभी आधा घंटा के, तो कभी पौन घंटा के, कभी 3, 3.5 घंटा ये तीन कलाकार पब्लिक ला हंसाय, पब्लिक के मतलब शिक्षा दे। तो ऐसे महान कलाकार, तीन कलाकार हमर नाचा के मुख्य निशानी है, मुख्य पहचान है। सर, सबले बड़े बात ये है कि नाचा एक ऐसे विधा है, ऐसे कला है, जेमा मैं देखे हूँ एंकर के जरूरत ही नहीं पड़य। हाँ। कोई भूमिका बांधे के जरूरत नहीं पड़य। हाँ, हाँ। एक क्रम रचनात्मक रूप से ऐसे निर्मित होए रथे जी। कि वो अपने अपन एक दूसर ला खींचत, एक दूसर ला जोड़त बिल्कुल। चल देथे। तो ये पूरा रात भर के ये रथे, एक क्रम होथे सर। पहली आप मन नाचा देखत रहे हो, अब धीरे धीरे का होथे कि परिवर्तन प्रकृति के नियम हे कहिथे। एमा भी आप कुछ बदलाव देखत हो अभी आप? नाचा के जौन हमर कलाकार रिहिन हे पुरखा, जैसे दाऊ मंदराजी। दाऊ मंदराजी। अउ ओकर से अउ बड़ा ज्ञानी, बड़ा कलाकार मन, जैसे नजरू हमर कसावही के, संतू, वैसे हमर न्यायिक दास, झुमुक दास, ऐसे बढ़िया प्रोग्राम करे नाचा गम्मत के जरिए, मतलब रोते रोते हंसना अउ हंसते हंसते रोना, एकर ए नियम रिहिस हे भैया। वैसनेच रामलाल के बहुत जबरदस्त प्रभाव रिहिस हे। रामलाल, नाथूराम निकल जाए तो दू कलाकार पूरे रात भर पब्लिक ला हंसाए अउ पब्लिक ला पूरा शिक्षित करे। अब ओ कलाकार मन अतना प्रतिबद्ध रिहिस हे अपन कला के प्रति अउ छत्तीसगढ़ के जनजीवन के प्रति ओकर दिल में जौन श्रद्धा रहिस हे कि भाई जौन खराबी होवत हे हमर गांव में, चाहे वो मारपीट हो, चाहे वो दारू के नशा हो, चाहे घर के अंदर के लड़ाई हो, चाहे गांव के कोनो समस्या हो जी, ओकर मतलब रिहिस भीतर में बेचैनी, तो उहीच बेचैनी ल बताए। अब इहीच बेचैनी वाला एक ही कलाकार, ए दे, करोड़ों अरबों के हमर नवा राजधानी बनत हे, ओकर एकदम लगे हुए गांव हे भुरखा, उहाँ बहुत बड़ा नामी कलाकार, अब तो नहीं हुआ, प्रणाम ओकर स्मृति ला, हमर चमरू राम जी यादव, फुंडर नाच पार्टी के कलाकार, ओकर संग में बढ़िया गणेश रिहिस हे, वो भी खतम हो गे, चल दे बेचारा, रेंग दे। तो ये नाचा गम्मत करत करत बढ़िया एकर जौन कलाकारी में एक नंबर आवाज, कलाकारी में एक नंबर अभिनय, कलाकारी में एक नंबर घुंघरू बांध करके नाचे। तो का होइस कि नाचत नाचत ओकर पैर में कुछु गड़ गे, कांटा कि का होइस, ध्यान नहीं दिए। अब 10-15 दिन के कार्यक्रम लगे रहिस, तो ये गांव, वो गांव, वो गांव, रात भर, दिन भर, तो वापिस आइस तो ऐसे फूल गे पैर, डॉक्टर के पास चल दे। "ये क्या हो गया? तुमने बहुत गड़बड़ किया।" "का हो गया साहब?" "तुम्हारा पाँव काटना पड़ेगा।" "पाँव कट जाही तो मर जाऊँ मैं तो।" "अब देखो भाई, तुमको मरना है या जीना है, वो तुम सोच लो।" अब का करे, "ले काट दे साहब।" पैर कट गे। अउ जब थोड़ा थोड़ा ठीक होए, कच्चा कच्चा रहिस हे, पट्टी वट्टी बांधे, बैसाखी ले, फिर शुरू नाचा गम्मत। अब ओकर नाचा गम्मत में जौन है वो सूरदास, बढ़िया पार्ट, सूरदास कथा सौतेली माँ वाला कहानी रहिस हे, त ओला वो करे। अब वो भुरखा गे रहे हों, बातचीत में बोले हों, "काहीं कुछु सुना भाई, बहुत हो गया हमर कथा कहानी के गोठ बात, काहीं कुछु गा के सुना।" तो ऐसे चीज गाइस, मोर होश उड़ गया। "तोर ताजमहल हर संगी होगे, भूत परेत के डेरा।" ताजमहल बना ले, बढ़िया गोटी पथरा जोड़ जोड़ करके सजा ले पूरा जिंदगी भर, फेर का होथे देख। "तोर ताजमहल हर संगी होगे, भूत परेत के डेरा। अउ अजगर कस अटियावत सूथे, मीठा नींद परे हे। अउ अजगर कस अटियावत सूथे, मीठा नींद पड़े हे। मुदगर धर के अमराजा ह मुड़सरिया म खड़े हे। अउ झकना के तैं उठ जाबे, अरे झकना के तैं उठ जाबे, जब बेंत के परही सोटा, तोर ताजमहल हर संगी होगे, भूत परेत के डेरा।" अब इन चार वाक्यों में, चार पंक्तियों में दुनिया भर का साहित्य आप ढूंढ लीजिए, दुनिया भर का इतिहास ढूंढ लीजिए, दुनिया भर के वो सारी अच्छाइयों और बुराइयों का केंद्र इन पंक्तियों में है कि आखिर जीवन में हम करते क्या हैं। आते हैं, बहुत कुछ बना लेते हैं और सब ठाठ पड़ा रह जाएगा, जब लाज चलेगा बंजारा। तो एमा तो एक चीज अउ देखे हों सर कि आप शुरू से लेके अभी तक जतका चीज सुनात हो, सबके पीछे अर्थ हे। जी। और बहुत बहुत गूढ़ अर्थ हे। गूढ़ अर्थ हे। आप तो हमला मछरी और वो केचुआ वाला बताए हो, जी। कितना ओमा गूढ़ अर्थ हवे। बिल्कुल। और ओकर अर्थ ला बिना बताए, बिना समझाए हमला समझो में नहीं आए। हाँ, हाँ, हाँ। अइसन अउ कुछ, जब आप मंच म निकलथव तो अइसे पहेली बूझे टाइप के कुछ कुछ जिनिस आप मन ह अपन संगवारी सन करत होहू? अब गोठ बात हे, है ना, अब बहुत सारे हाना हे, बहुत सारे, मतलब, हमर ये हे, जैसे मैं बताए रहे हूँ मछरी वाला, तो बहुत सारे प्रतीक दूनों जोक्कड़ मन निकालथे, बनाथे, अउ गिरना है, उठना है, अब सारा जौन ओकर केंद्र है अभिनय के, वो केंद्र में मनोरंजकता बहुत जरूरी है, चाहे वो गाना हो, चाहे म्यूजिक हो, चाहे डांस हो, चाहे, अब एक चीज अउ है कि हमन रंगमंच में बहुत बढ़िया, सिनेमा में बहुत बढ़िया पर्दा, बहुत बढ़िया सेट, बहुत बढ़िया लाइट, बहुत सारा कुछ करथन, लेकिन ये दे नाचा गम्मत में का होथे, लाइट के नाम से एक ठी ट्यूब लाइट है, नहीं तो दू ठी बढ़िया वो लट्टू बल्ब है, अउ ऊपर से ऐसे वो माइक, स्पीकर ला लटका देथे, ओकर बन जाथे बढ़िया माइक, तो वो माइक में चलत हे सारा। तो लेकिन बात ये है कि कम से कम साधन में हमर नाचा गम्मत के कलाकार मन वाचिक परंपरा के जौन शक्ति है, बड़े बात है सर, ये बहुत बड़े बात है। ये मन पढ़ करके नहीं बोले डायलॉग, ये वाचिक परंपरा के जौन हमर शक्ति है, जेला हमन भूलत हन। अउ अब तो अउ हमर बातचीत के साधन संसाधन जौन हमन गोठ बात करत रहेन, गांव में हो चाहे शहर में, अब तो वो खतम हो गए। दिन भर हमन वो चपकत हन ऐसे टच स्क्रीन में, का घुस गए हन, ना अपन बात करत हन घर के अंदर अउ घर के बाहर, एक सन्नाटा हो गए है। बात करत है तो बस वही मोबाइल बात करत है। तो ये जो वाचिक परंपरा के जौन शक्ति है, वो नाचा के बहुत बड़ा शक्ति है। अब आजकल का हो गया है कि नाचा में थोड़ा सा कमजोरी आवत है। वो कमजोरी ये है कि डांस के दुनिया में डांसर मन बहुत हो गए नाचा में। अब वो डांस चलत हे, खूब चलत हे, अउ जो नौजवान दर्शक है वो डांस पसंद करथे। अउ जैसे गम्मत शुरू हो, जैसे थोड़ा दिमाग के काम शुरू हो, त फिर भीड़ में ऐसे हिलना डुलना शुरू हो जाथे, भीड़ थोड़ा कम होथे। तब नाचा कलाकार के सामने ये प्रश्न आ गए है कि ओकर जौन पुरखा मन उद्देश्यपूर्ण नाचा गम्मत करत रिहिन हे, ओला अपनाए कि ये दे एकदम डीजे साथ चलत हे, अब डीजे गाना बजत हे, अउ वही चलत हे। अब पब्लिक के डिमांड, नाचा पहिले ओला देखथे कि भाई पब्लिक का पसंद करत हे। अब आज के पब्लिक जैसे जैसे डिमांड करे, तो ओला भी ध्यान में लेकिन बहुत चिंता के विषय है सर। जी। जे नाचा में बिना कुछु बोले, आप संगीत के देखो, मैं तो बहुत नाचा देखे हूँ। जी। कि हमला संगीत से ही पता चल जथे, बिल्कुल, कि ये जो जोक्कड़ आने वाला है, हाँ। संगीत से ही हमला पता चल जथे कि ये नजरिया आने वाला है। बिल्कुल, बिल्कुल। एक जोन क्रमबद्धता है, हाँ, एक जोन आदर्श स्वरूप है, जी, ओला बचाना बड़ा बहुत चिंता की बात है। बचाना, और ये बचाने के मतलब प्रयास जब तक दर्शक नहीं करही, तब तक के नहीं होए। अब दर्शक के आर्थिक स्थिति डावाडोल होवत हे, चाहे गांव हो चाहे शहर। शहर में तो नाचा गम्मत एकदम खतम हो गए, महोत्सव के रूप ले ले हवे। बिल्कुल। अब अभी महोत्सव में का है, ओला बलाइस, चल भैया फलाना महोत्सव होवत हे, तब पूरा छत्तीसगढ़ के कलाकार कहाँ है? एक दू चार मंडली बर कर दे, ले हो गए तोर काम खतम। एमा तो नाचा कहाँ जीवित रही? ओकर तो मतलब अपमान होवत हे वैसे कलाकारी में। तो नाचा गम्मत जैसे रायपुर में बूढ़ा तालाब के पास पुराना बस्ती में हमन देखेन, राजा तालाब में देखेन, पंडरी में देखेन, ये देखेन, फाफाडीह में देखेन, बचपना में अपना बोरा कपड़ा लेके जाए और बिछाए और रात रात भर नाचा गम्मत होए। अब देख ले नाचा गम्मत खतम। दुर्गा गणेश के पक्ष आथे, नाचा गम्मत खतम है। काय काय कार्यक्रम होवत हे, आप मन जानथो, दुनिया भर के कार्यक्रम होथे, लेकिन नाचा गम्मत खतम। अउ पहली कोनो ह नाचा खुद अगर करातिस, ओकर घर लइका होतिस, हाँ। त करातिस, तो मतलब वो गांव के मंडल आदमी रहय, बिल्कुल। जेन ह वो ह, हाँ, हाँ, पूरा गांव वाले मन बर नाचा प्रोग्राम के आयोजन बिल्कुल, करवावय। नाचा, वो अनुभव बताते हो। नाचा गम्मत कराना मतलब बहुत बड़े सम्मानजनक काम कराना रहिस हे एक जमाना में। बड़े-बड़े दाऊ, बड़े-बड़े दाऊ महाराज मन बलाय नाचा गम्मत वाला मन ला, अउ दिल खोल करके। लेकिन आज के दाऊ मन कोचिया में बदल गे, त कइसे होही? व्यापार चलत हे, धंधा चलत हे, बाजार चलत हे। अब न वो दाऊ मन रिहिन, अउ न अइसे बढ़िया निवासी मन कि चल भाई, मैं लगात हूँ, नाचा गम्मत वाला मन ला बला। लेकिन फिर भी हमर जउन रंगमंच के दुनिया के क्षेत्र से बहुत अच्छा अभी भी नाचा गम्मत के हमर लोक कला क्षेत्र के प्रणाम है वो दर्शक मन ला कि अपन रोटी के एक टुकड़ा हिस्सा बचा के रखथे कि भाई नाचा गम्मत वाला मन आही त ओकर मन बर ए दे अतना रुपया के चंदा। त अब का है, दाऊ जमींदार या वैसे तो कम हो गए, होथे कहीं कहीं, लेकिन पब्लिक अपन चंदा कार्यक्रम करके, कैसे भी करके नाचा गम्मत वाला मन ला, बस ये शहर अउ शहर के 10-20 किलोमीटर, 25 किलोमीटर छोड़ करके इंटीरियर में, दूर गांव में बढ़िया नाचा गम्मत अभी भी मंच सजथे, अभी भी सम्मान है नाचा गम्मत के। सर, वो तो रहिबे करही, जी। काबर कि वो तो हमर पुरखौती हरे, बिल्कुल। जमीन के कला है, हाँ। अउ एक दिन ओला वापिस आएच ल पड़ही। आना पड़ही। आज के जो नवा पीढ़ी है, जी। वो एमा रुचि लेवत हे। हाँ। चाहे हम पंडवानी बोलन, चाहे हम नाचा शैली बोलन, चाहे भरथरी बोलन, जी। एमा लेवत हे। अब मैं ये बात करूं सर, नाचा कलाकार मन के बड़ा स्टार क्रेज रहा है। हाँ। जैसे आज के समय में, पहली तो कहन के ऑटोग्राफ चलत रहिस, आज के समय में सेल्फी चले। पहली कोनो कलाकार के साथ मिले में ही आदमी गौरवान्वित महसूस करे। बिल्कुल। वो स्टार क्रेज के बारे में बताते हो, कोनो गांव गे रहे हो तो बिल्कुल। ऐसे कुछ घटना होइस? रामलाल, हाँ। तैं अभी भी चले जा धमतरी क्षेत्र में, कोनो गांव में चले जा, 10, 20, 25 किलोमीटर में, ए रामलाल कौन रहिस? रामलाल वो नाचा गम्मत कलाकार। अरे का जोरदार कलाकार रहिस, रात रात भर हंसाए अउ रात रात भर ऐसे बोले डायलॉग बाजी। अरे कोई फिल्मी दुनिया फेल भाई। हव, त मैं बताए रहे हूँ कि ओकर घर में सोना बढ़िया, रामलाल निर्मलकर के यहाँ बढ़िया बकरी ले वो टमाटर अउ मिर्चा अउ धनिया निकाले, ले भाई निसार भाई आए हे त बढ़िया बना देबो। त बढ़िया दाल भात सब्जी अउ बढ़िया चटनी मोला ज़्यादा पसंद, त चटनी खाथे ले, त बढ़िया खाए पिए अउ ओकर बाद में रात रात भर नाचा गम्मत भर बातचीत। त एक रात ओला पूछे, थोड़ा अलग संदर्भ है, फिर आपके बात के जवाब दूँ। रामलाल, तैं ए दे अतना गंगरेल बांध के चौड़ा इहाँ महानदी के पूरा वो पाट निकलथे, कैसे करथस भाई? हमार पुराना जमाना में साहब पूरा पानी यहाँ ले वहाँ तक के, त मैं का करेंव, चड्डी डंडा वो छाप वाला, ओला पहिरेंव, दू ठी रखे रहेंव, अउ अपन कुर्ता पैजामा ल पंछा में अउ चड्डी ल बांध करके ऐसे करके जाओ। कहाँ? 9 से 12 फिल्म। अरे। 9 से 12 फिल्म। तो कौन कलाकार बर तैं अतना ज्यादा उत्सुकता रहिस? भगवान नाम के एक कलाकार ला देखेस? अरे, मैं बोला, जोरदार कलाकार भाई, वाकई वो जोरदार कलाकार रहिस हे। ओकर पूरा स्टेप, पूरा फिल्मी दुनिया आज तक फॉलो करथे। अमिताभ बच्चन के दोनों जो स्टेप है, वो तीसरा पूरा उहीच ला कॉपी करथे वो। तो रामलाल घलो दू स्टेप, तीन स्टेप करे बीच बीच में। अच्छा, तो फिर तो रात में 9 से 12 देखें, और लबालब पानी तौर करके बढ़िया उसने बांध के वापस आना है। रात में कहाँ गे रहेस करके फिर झगड़ा। अच्छा, अच्छा, अच्छा। तो देखिए, रामलाल इतने प्रसिद्ध थे अपने कार्यक्रम करने में, उन्होंने जिंदगी में और कुछ नहीं किया, एक ही काम, नाचा गम्मत करना। नाचा गम्मत करते हुए बहुत कष्ट में गए ये दुनिया छोड़ करके। वो कष्ट ये था कि आर्थिक विपन्नता, लेकिन शहंशाही जो रहिस ओकर, वो किसी अमिताभ बच्चन, किसी दिलीप कुमार या आज के शाहरुख खान और सलमान खान से कहीं ज़्यादा रहिस हे। एक दिन हमन, "चल भाई, तोला घुमाबो।" त मोर करा साइकिल रहिस हे वो जमाना में, ओकर करा साइकिल, चल। त चलत गएन, चलत गएन, चलत गएन, त आमदी गांव से अउ आगे आमदी पहुँचेन। तो दे रामलाल जावत हे का यार, घुंघरालू बाल वाला, और ओकर साथ में कौन अउ जावत हे, वो दे पैंट शर्ट पहिरे, ओला नहीं चिन्हन, फिर ये तो रामलाल दिखत हे। ए रामलाल, वो दे हो गेन शुरू। त एक झन, चाहा पी ले भाई, कहाँ जात हस? फलाना जगह जात हन, थोड़ा सा काम है बाबूलाल इहाँ बैठका है। अरे ले चाहा पी ले न यार, अतना दिन में आए, अउ मुर्गा पकाहूँ, अउ तोर बर बढ़िया इंतजाम रखहूँ करके। अच्छा, त ले अभी चाहा पिला दे भैया, हमन जात हन करके। अब एक आदमी, 10 आदमी अउ मोरो चाय चलही कि नहीं, नहीं पीबे तो झगड़ा हो जाही। त कतना पीहूँ यार, 10-10। तो तैं बोल देस ना भैया, आगू आहूँ त पी लूँ। त एक, दू, तीन, चार, फिर वहाँ मजमा, फिर ओकर बाद में दे जा। त बेरा होवत हे, जान दे भैया। त ले दे करके पिंड छुड़ाए, 1 किलोमीटर पे फिर वो दे रामलाल जावत हे। वाह। वो दे रामलाल जावत हे। त ऐसे ये असली पूंजी रिहिस का हमर कलाकार के। आज भी ज्यादा कलाकार के तैं देख ले, घर के हालत बहुत अच्छा नहीं है, लेकिन ओकर पूंजी है ओकर नाम, ओकर आदिम लालसा, अभिव्यक्ति के लालसा। त ऐसे कलाकार ला देख देख के, देख देख करके मैं तो मोहा गया हूँ। पिछले 45 साल से एक बार रात में देखे हों नजरू के अउ संतू के कलाकारी, अरे तथा रे, अतना जोरदार अभिनय, अरे बाप रे, अतना जोरदार डांस, अरे ददा रे, अतना सा छोटा सा मंच अउ पूरे दुनिया भर के कथा कहानी, ये तो महासमुद्र है निसार अली। और नाचा गम्मत को छोड़ना नहीं भाई। तब ले अब एक कलाकार हन, त हमू मन यार फिल्म विल्म में बम्बई जाके स्ट्रगल करबो, मन में रथे, दू चार बार गए भी। लेकिन जब देखेंव कि कलाकारी के नाम पे कचरा काम करत हे एमन, ये कलाकारी नहीं है। है कोई माई के लाल कलाकार? आज भी गोठियात हों भाई, पूरे फिल्मी दुनिया को चैलेंज है। आओ रात भर एक्टिंग करके बताओ, हमर रामलाल असन, जोकड़ असन, है का हिम्मत? आही आधा घंटा कुछु कहीं करही, पसीना पसीना हो जाही, फिर 2 घंटा मेकअप करही, 4 घंटा आराम करही, ओकर बाद 15 मिनट के सीन करही। ओकर डांस डायरेक्टर अलग, कॉस्ट्यूम डिजाइनर अलग, ओकर मेकअप मैन अलग, तो ओकर डायलॉग डिलीवरी के डायरेक्टर अलग, ओकर कैमरामैन अलग। अरे भैया, तकनीक के मामला है, आना है और असली कलाकारी देखना है तो देख ले, आज देख ले भाई, हमर गुल्लू गांव चले जा और देख ले हमर देवनारायण साहू के अभिनय, गाना, बजाना, डांस, सारा कुछ ऑल इन वन। उहीच गांव है परमा के, जाके देख ले। तब महान महान कलाकार आज भी छत्तीसगढ़ में मौजूद है, लेकिन दुख के बात है कि अतना प्रचार तंत्र होए के बाद भी नाचा गम्मत के कलाकार आज भी गुमनामी में है। अब निसार अली कब तक के पाछू पाछू दौड़ही? ले भाई, दौड़त हन, देखत हन। असली धन का है? खुशी। अब चाहे ते फिल्म कर ले, चाहे दुनिया के व्यापार कर ले, चाहे कुछ कर ले, अब खुशी होना है ना भाई। अब नाचा गम्मत करे बर मोला खुशी होवत हे, त ले भाई सड़क में चल, सड़क में करबो, ले भाई चौपाल, चौपाल में चलबो, ए भव्य मंच, वहाँ करबो। त अब हमर जौन शर्त हे, हमर दर्शक के मनोरंजन होना चाहिए, और सार्थक मनोरंजन होना चाहिए, जौन हमर पुरखा कलाकार मन हमन ला सौंपे हे। नाचा में भी उटपटांग होत रहिस हे, लेकिन दर्शक अउ हमर समझदार कलाकार ओला सेंसर करिस, नहीं। बहुत बढ़िया। ये लाइन नहीं। बहुत बढ़िया। तो जब कलाकार अउ दर्शक खड़ा हो जाए, तो बहुत सारा ऐसे आज उटपटांग होवत हे, सब सुधर जाही जी। अच्छा सर, उसमें ओमा एक चीज अउ हे, एती तबला के थाप, हाँ। अउ एती जो नाचत हे, ओकर पाँव के चलना, हाँ। मतलब कतका मेहनत हे। बहुत मेहनत। एक जैसे जैसे ओती ताल हे, वैसने वैसने एकर कदम ताल हे। बिल्कुल। अच्छा, अब तबला तो चलत हे, ओकर बाद में ओला गाना भी हे। कोई माई के लाल नाच के अउ एक्टिंग करे के हाँफने के बाद में कैसे ना गाही? तो गावत हे, अउ तबला चलत हे, हारमोनियम चलत हे, अउ जौन साज चलत हे, चलत हे। अब का है कि घुंघरू पैर में बंधे हे। अब जोक्कड़ के घुंघरू इहाँ, अउ कोन घुंघरू? जो भैंसा के गला में मोटा मोटा वाला, अतना ज्यादा 12-13 किलो के ए पैर में, 10-12 किलो के ए पैर में, लेकिन मजाल हे तबला अउ ढोलक के ताल के खिलाफ चले जाए ओकर, त ओकर जौन स्टेप हे, वो ताल हे, उसने नजरिया के छोटे छोटे घुंघरू जब नाचथे, त पब्लिक मोहा जाथे भाई, अतना मेहनत, अतना मेहनत हे। त वो जादू जौन हे ना, तो आज हमन छत्तीसगढ़ी फिल्म में देखथन अउ दूसर जगह ना, तो वो प्यारा म्यूजिक के सुर हमन कान में बजथे ना, वो बहुत बड़ा जादू नाचा के संगीत में हे। तीन तरह के दर्शक होथे, बतात रहिस हबीब तनवीर। त कैसे? एक होथे सुर मस्त, गाना चाहिए ओला, सुर चाहिए, अउ एक ठी होथे ताल मस्त। अच्छा, तो ये तो हो गए सुर अउ ताल, अउ हबीब तनवीर कथे तीसर होथे हाल मस्त। हाल मस्त ओला कथे बढ़िया चढ़ा के आए हे अउ 2-4 घंटा बढ़िया नाचही अउ इनाम दीही, ओकर बाद में बढ़िया प्रसन्न होए अउ बैठ करके ओकर बाद में गम्मत के आनंद ले। तो फिर हाल मस्त, ताल मस्त, सुर मस्त, और मैंने ढूंढा फिर उसमें गोठ मस्त, डायलॉग मस्त। बहुत सारे दर्शक आथे, ओला डायलॉग चाहिए, ओला कथा चाहिए, ओला कहानी चाहिए। रोते रोते, रोत रोत एक डोकरा, "अई चाब दीही केकरा, अउ चाब दीही केकरा।" बिला म। अरे चाब दीही केकरा, बिल्कुल बिला। "अई चाब दीही केकरा, अउ चाब दीही केकरा। बिला में हाथ झन डारबे, चाब दीही केकरा। वाह। बिला में हाथ झन डारबे, चाब दीही के। ए डोकरा, बिला म झन डारबे, नहीं त अभी जात हस ना ससुराल गांव में, तोर समधी मरहम पट्टी नहीं करे।" का बात? ऐसे का? आहा, "झोला धरे डंगनी धरे हाथ मा धरे चारा। अरे झोला धरे डंगनी धरे हाथ मा धरे चारा। अउ ले दे के फोही बोरिस, ले दे के फोही बोरिस, ओमा फंस गे खेसरा, बिला में हाथ झन डारबे, चाब दीही केकरा, बिला में हाथ झन डारबे, चाब दीही केकरा।" तो अरे रामलाल, ते ना चल, देरी होवत हे तो नाच गाना करत हे, चल। तो वो डोकरा दयालु करते थे और ये रामलाल करते थे। गजब का प्रभाव, गजब का प्रभाव होता था। सर, आप तो तकरीबन 45-50 साल से जी, लगातार काम करत हो, लगातार काम करत हो। जी। आपके जीवन में आप सबले बड़े उपलब्धि काला मानत हो, आपके ये कलाकारी जीवन में? मोर का है कि नुक्कड़ नाटक से शुरुआत होए। मिर्ज़ा मसूद बहुत बड़े यहाँ डायरेक्टर होइस छत्तीसगढ़ के, आकाशवाणी के बहुत बड़े उद्घोषक। ओकर संग हमन नुक्कड़ नाटक करेन, फिर ओकरे संग मंच नाटक करे हन। त मंच के पद्धति, ओकर नियम, ओकर लाइट, ओकर कॉस्ट्यूम, ओकर मेकअप, ओकर सेट, ओकर सारा कुछ समझे। उही दौरान सन 82-83 में हबीब तनवीर चरणदास चोर के नाम से बहुत मशहूर हो गए, आगरा बाजार के नाम से बहुत मशहूर हो गए। त हमन ला पता चलिस कि ओकर कलाकार मन हमरे छत्तीसगढ़ के हे। अच्छा, त पता करेन कि एक रात हबीब तनवीर अपन, ब्रिटेन के प्रशिक्षण हो गए ओकर, बढ़िया डायरेक्टर के, अभिनेता के, ड्रामा के, वर्ल्ड के फेमस स्कूल में। ओकर बाद जर्मनी भी गए, बर्टोल्ट ब्रेख्त के नाटक के थिएटर के, वोला पूरा सीखे समझे। ओकर बाद बम्बई फिल्मी दुनिया में स्ट्रगल करे, उहाँ कई फिल्म में काम करे, फिर इप्टा के बहुत बड़े डायरेक्टर बन गए उहाँ। त एक रात वो आइस अउ नाचा गम्मत के ही सप्रे स्कूल में कार्यक्रम होत रहिस हे। त बैजनाथ पारा में ओकर मकान अभी भी है, लेकिन अब तो खत्म हो गए सारा। त वो देखिस, अउ वो रात, ओकर बाद हबीब तनवीर पूरा बदल गए। तो देखिस, अरे, नाचा गम्मत में अतना जबरदस्त कलाकार मन बैठे हे, चलो, ये बैठे कलाकार यहाँ पर हे, ये मन ला थोड़ा सा तराशो, ये मन ला थोड़ा सा ट्रेनिंग दो, अउ ये मन ला बताबो कि छत्तीसगढ़ के का शक्ति है, छत्तीसगढ़ के हमर नाचा गम्मत के का शक्ति है। तो फिर आप अउ हमन जानथन कि नाचा गम्मत पूरे दुनिया में फेमस होइस, अउ आज भी चाहे वो फिल्मी दुनिया के अभिनय हो, चाहे वो दूसर अभिनेता ट्रेनिंग में, नाचा गम्मत के कलाकार के प्रभाव जारी है अउ अनंत काल तक के रिही। अब आमिर खान, पीके फिल्म आप देखे हो, एकर इहीच पूरा ओकर एक्सप्रेशन है। अउ ऐसे करके तैं जा करके पूछ ले, रामलाल आज से 45 साल पहिले हे, वही घाघरा, उसनेच अभिनय, वो एक ठी होटल वाला गम्मत होत रहिस हे, ओमा जोक्कड़ के रूप में करके गुजर गे। अब ये कहानी कैसे आमिर खान तक पहुँचे होही, ऐसे मोर कल्पना है भाई। हबीब तनवीर के कलाकार पृथ्वी थिएटर में खूब जाए, तो वो चरण छुए भाई सबके, मतलब बहुत आमिर खान अच्छा कलाकार है, समझदारी है ओमा, तो नाचा गम्मत कलाकार से बहुत प्रेम रखे। पिपली जौन बने फिल्म, पिपली लाइव। पिपली लाइव, ओमा भी मानिकपुरी ला चांस दे हीरो के, बहुत बड़ा मतलब ओला दे, तो श्रद्धा रहिस हे आमिर खान के। तो मोला लगथे कि वो हमर नाचा गम्मत के कलाकार के देखा देखी में ओकर दिमाग में रहिस कि अइसने वाला अभिनय करना है, और पीके में वो कर डारिस। तो नाचा कलाकार जौन है, अपन समय के बहुत बड़े कलाकार रहिस हे, और आज भी है। आज दुख है कि मैं अपन जीवन में बहुत कुछ हासिल करे हूँ, नाचा गम्मत के बहुत सारा ताकत, बहुत सारा कहानी, लेकिन आज के समय में ए दे, चुपचाप बैठे हन, जोहत हन, कैसे होही, कैसे होही। अब अपन जतना शक्ति है, ओमा अपन करत हन। अब न तो कोई मंच है, न तो सरकारी मंच है, न तो सामाजिक मंच है। त सामाजिक मंच में पहिले रहिस हे दाऊ महाराज मन ऐसे करे, अब टिकट भी लगा के हमन कोशिश करें, अब टिकट में भी कोई देखने वाला नहीं है। लेकिन एकर बाद भी निराश नहीं हन। नाचा ने जतना हमन ला समझदारी दे है, हमर जीवन में जतना फायदा होए है, आज 67 के उम्र में मैं हष्ट पुष्ट हूँ, बढ़िया बीमारी उमारी से दूर हूँ, तो ओमा नाचा गम्मत के कला के बहुत बड़े प्रभाव है। जब अंदर के तोर बीमारी के सफाई नाचा गम्मत के गीत संगीत अउ ओकर कथा करथे, त तोर स्वास्थ्य तो बढ़िया होबेच करही। त इहीच मोर अचीवमेंट है आज। ते पाए के नाचा गम्मत में हमन लगे हन। एक उम्मीद है कि आज नहीं त कल नाचा गम्मत के जमाना फेर आही। अउ है, ओमा जौन शक्ति है कि मानव द्वारा मानव के लिए जौन कला है, वो कभी नहीं मरे। और नाचा गम्मत तो पूरा वाचिक परंपरा के जिंदा कहानी है। दाऊ मंदरा जी ला आप कैसे सुरता करहू? ओकर संग भेंट दाऊ मंदरा जी संग हमर लोक कला मंच में दू चार बार भिलाई में बहुत बड़ा स्टील प्लांट के वो समारोह होथे, अब तो शायद नहीं होथे, बंद हो गए। तो हमन प्रोग्राम बर देखे बर, नहीं तो अपन प्रोग्राम करे बर, तो ओकर सम्मान होए रहिस वहाँ, तो हमन गे रहेन पूरा टीम के साथ, चरण स्पर्श करे हन, ओकर संग गोठ बात होइस। तो ओमन वहीच बात करे कि भाई, जतना मोर से होए, जतना होइस मैं कर डारे हूँ, लेकिन मोला आज दुख है। का दुख है महाराज? कि वो परंपरा के कलाकार अब नाचा के वो परंपरा से छिटकत हे। त काय परंपरा? अरे भाई, जीवन के जौन कहानी है, ओला छोड़ करके तैं काबर फिल्मी कहानी ला इहाँ ला करके दिन रात दिखात हस? अरे, तोर जीवन के कहानी तो बहुत बड़ा फिल्म से भी ज़्यादा बड़े ऊंचे कहानी है। त दाऊ मंदरा जी बताइस कि जैसे वो ईरानी गम्मत करे, त हिंदू मुसलमान एकता, राष्ट्रीय एकता बर बहुत बढ़िया जोरदार कहानी रहिस हे ओकर। दाऊ मंदरा जी के जहाँ जहाँ होत रहिस कार्यक्रम, त एक जगह तो ओकर ऊपर बैन लग गए। कैसे? तोर कार्यक्रम देखे बर ये दे चार गांव, पांच गांव पूरा खाली हो जाथे, ओकर उहाँ चोरी होथे तो ओकर चौकीदारी कोन करही? तैं कर। तो भाई मैं का करहूँ? तो ऐसे दाऊ मंदरा जी, जेकर मतलब नाम अमर हो गए। काबर कि भाई हारमोनियम नाचा गम्मत में ओकर देन है, गैस बत्ती ओकर देन है, ओकर पहले मसाल चलत रहिस हे, अउ बैठकी नाचा गम्मत, जेमा कहेस कि भाई रात भर कैसे खड़े हो करके करना है, थक जात हो भाई कलाकार मन ला, थोड़ा बैठना भी है, तो बैठकी जौन गम्मत है नाचा, वो दाऊ मंदरा जी के देन है। अउ एक कथा, एक कहानी, तीन जोकड़ आगे भैया, दू जोकड़, एक नजरिया आगे होगे, ओकर बाद में एक सुग्घर कहानी ला सोचो भैया हो कि डोकरा है, डोकरी है, बहू है, फिर बेटा है, फिर झगड़ा है कि लड़ाई है कि का है, वो कहानी ला सोचो ना भैया दादा हो। फिर वो अच्छा, अच्छा, अच्छा। तो ये जो एक कथा, एक कहानी जउन आत रहिस हे, वो दाऊ मदराजी के देन है, प्रणाम है ओकर स्मृति ला। तो वो बाद में ऐसे होइस कि महासमुंद हो, चाहे फिर इधर बिलासपुर क्षेत्र हो, चाहे रतनपुर हो, चाहे फिर इधर कांकेर क्षेत्र हो, पूरा चारों तरफ ओकर कार्यक्रम के डंका। मैं वैसे ही, मतलब, हमारे एक बबा थे, मंडल बबा और एक तिवारी बबा थे। उनके पास और बाबूजी फूफा एला मार मार के सिखाहू करके मोला भेज दे रहय। अच्छा, अच्छा। तो उस समय मैं पढ़ता भी था और उन लोगों की डांट भी खाता था, उनके साथ तबला भी बजाता था और उनके साथ, तो ये सारी चीज़ों को मैं देखा हूँ, तो मैं अपने शो में लाता हूँ इन सब चीज़ों को। हाँ। नहीं, बहुत ज़रूरी है भाई, जिसने उस आनंद को लिया है, और दुर्भाग्य हमारे समय का, हाँ, जो हम इससे महरूम होते जा। सर, बड़ बढ़िया हमर मन के चर्चा होथे। जी। फिर आज आप 67-68 के उम्र में भी बहुत व्यस्त हो। जी। और मैं जानत हूँ कि आप नाचा के लिए ही काम करत हो। जी। तो एमा अभी कैसन ढंग से आपके व्यस्तता चलत हे? का है कि अभी 1 जून से 10 जून तक के हमर प्रशिक्षण कार्यक्रम रहिस हे जमशेदपुर में, इप्टा नाम के संस्था है, वो बुलाइस कि भाई नाचा गम्मत के प्रेरणा वाला अभिनय के शिविर करना है और हिंदी में करना है। तो मैं बोला, हिंदी में तो होही, लेकिन छत्तीसगढ़ी भी जरूरी है। ठीक है, तो पहला जोक्कड़, दूसरा जोक्कड़, एक जोक्कड़ मैं बना हूँ, फिर एक कलाकार उहाँ रिहिस हे, वो कलाकार बन गया समारू, और एक हमर मैडम रिहिस हे डांस डायरेक्टर, तो वो ही रिहिस यूपी के, तो ओला छत्तीसगढ़ी नहीं आए। अब भाई 10 दिन में, 8 दिन में कैसे होए नजरिया के? तो यही पापी हो गए नैना, और जो समारू वाला जौन रोल है, त मैं ओला कहूँ कि देख भाई, हमर लोक भाषा जौन है पूरे भारत के सहोदर है, तैं अपन कर, अपन यूपी के ही भाषा में कर, अउ हमन छत्तीसगढ़ी में करबो। त वो अपन गोठियाइस, अउ हमन अपन छत्तीसगढ़ी में, वो हिंदी बोले समारू थोड़ा बहुत, दू चार शब्द छत्तीसगढ़ी और मोर छत्तीसगढ़ी पूरा। तो ए प्रकार के प्रयोग हमन करत हन कि नाचा के जौन शैली है, वो अतना सुग्घर है, अतना सरल है, त एक छत्तीसगढ़ी से का पंजाबी में नहीं होय नाचा गम्मत? तो पंजाब वाला भी बलात हे, जाहूँ। त का हमर ये बंगाली में नहीं होय नाचा गम्मत? तो हमर कोशिश ये है कि हमन ऐसे नाचा गम्मत के कार्यक्रम करबो। अब जैसे समारू इधर नाचा गम्मत में बिजी हो जाए, त मोला बलाए मध्य प्रदेश वाला, त भाई समारू नहीं आ पाए, तुमन समारू के इंतजाम करहू, त मैं आवत हूँ, ओला ट्रेनिंग दे दूँ। त आप मन यकीन मानो, 1 घंटा में समारू तैयार हो गए, ओला ट्रेनिंग देव, तो बढ़िया, पब्लिक ला पता नहीं चले कि ये समारू छत्तीसगढ़ के है कि मध्य प्रदेश के। त एक बम्बई में समारू मिल गए यात्रा में, ये रंगकर्म के, एक ठी मोला मिलिस मध्य प्रदेश में, एक ठी बिहार में। बिहार के तो समारू बड़ा जोरदार रहिस हे, अउ एक ठी मिलिस महाराष्ट्र में, एक ठी अभी मिलिस जमशेदपुर में। तो ऐसे करके 8-10 समारू मोला मिले। त नाचा परंपरा के जौन मोर अध्ययन है अउ जहाँ शक्ति पाए हों, त अपन ढंग से जहाँ जहाँ जेन प्रदेश में होवत है, ट्रेनिंग बर जात हों। अउ अभी छत्तीसगढ़ में जौन स्थिति है, एला देखत देखत मोर इच्छा तो होवत है कि भाई, एक ऐसे मंच होना चाहिए, छोटा मंच, जैसे नाचा के होथे। हमर शहरी कलाकार या फिर मोर जन परिचय के कलाकार है, कम से कम हफ्ता महीना में एक बार नाचा गम्मत रायपुर में हमन करन, ताकि हमर जौन नाचा प्रेमी दर्शक है, जैसे आप हो, अउ ऐसे बहुत दर्शक हमन ला मिलथे, तो ओकर मनोरंजन बर अउ नाचा के निरंतरता बर मोर बड़ा इच्छा है कि भाई, अब ये उम्र में अतना हो जाए, त फिर पार लग जाए जिंदगी के। हमर शुभकामना है। अउ बड़े बात ये है कि अतका बेरा आप कैसे बीत गे, आप मन सन गोठ बात करत, अउ अभी भी हमला अइसे लागत हे कि गोठ बात करते रहन। जी। फिर समय के घलो अपन बिल्कुल, बिल्कुल, बिल्कुल। बंधन हे अउ समय के व्यवस्था हे। हम निश्चित रूप ले हमर संगवारी मन ह, हमर जोन कलाकार हे निसार अली जी, सुप्रसिद्ध रंगकर्मी, सुप्रसिद्ध नाचा के कलाकार, अउ एखर ले हम ह अपेक्षा रखबोन कि अपन जोन भी सोच हे, ओला किताब के रूप में लिखे के प्रयास करही। अउ सर ये बारे में अपन कोशिश जरूर करही, बाकी बात ला तो बखत बताही। आज आप मन हमर बीच आए सर, अउ हमर मन सर अतेक बढ़िया गोठ बात करे हो, मनोरंजक गोठ बात करे हो, उद्देश्यपूर्ण गोठ बात करे हो। आप मन ला बहुत बहुत धन्यवाद। जय जोहार। धन्यवाद। आप मन के चैनल बढ़िया दिन दूनी रात चौगुनी तरक्की करे, अउ ऐसे कलाकार मन ला आप खोजो, अउ नाचा गम्मत हो, चाहे लोक कला हो, चाहे वाचिक परंपरा के कलाकार मन ला स्थान दो। अउ मोला बहुत खुशी होइस आप मन संग चर्चा करके। आप ला अउ चैनल के सभी मित्र मन ला बहुत बहुत धन्यवाद, बहुत बहुत धन्यवाद। संगवारी हो, निश्चित रूप ले हमर आज के कार्यक्रम आप मन ला बहुत अच्छा लगही, अउ आप मन इसने हमन ला ज़्यादा ले ज़्यादा मया देवत हो, देवत रहिहू। आज के कार्यक्रम ले देवव मोला विदा। जम्मो संगवारी मन ला चंपेश्वर के जय जोहार। जय जोहार।